रोज रोज कह तनी के गैस भरवाव तनी ना आओ चाभ लिह ध दिल बानी बना के ए बेरा खाए ना ये बनाई तो नहीं बनाई 4 दिन ना बनाई नु तो अपने भरवा दी हम दुनिया में एक से एक गरीब दुखिया बावन जेना घर कॉलोनी पास के बनता ओकरो घरे गैस बा ई बावन वो डबल कनेक्शन है ई बावन तो अभी तक कोई हाली चूल्हा फोड़नी लेकिन तबो नहीं खन भरवावत लो ऐसे ईटा सरिया बनावत रही अब तो और ना बने जा तू ऐसे ना मन बस चाभे के मिल जाता अब बस चलो घर में का बना का कुछ चीज से मतलबे नहीं खे तो लो ना बना के धो देतनी कहाँ गोल बड़न अयन खाली पूछ देस कि खाए बनल बा कि ना तुमका बताइए देतनी आज हम मुडे में बनी जीवन भर आदमी तोर याठिए झोकिया ना पेटारिए फूकिया नहीं एक करमे में लिखाइल बा हमरा बुझात नहीं खे इनकरा के छोटकियो कीन दी गैस तो अरे चाय बनवले बड़े दे तो तनी चाय पीही पीला चूल्हा में आगी बरल ही नहीं खे कर लगी आके बैठल भी जिंदगी में हमारा करमे में आग लागल बा तब चूल्हा में का आगी बारी लागल बा तोर जिंदगी में करम में आग करू सबरे बकवास हैं कहां गई रही सरकारी नौकरी की पेमेंट आई रहे का निकाले गई रही कामे काज खाते न गई रही चिल्लाई ना हमारा भिरी बोलत तो हम चिल्लाते तोरा भिरी मुंह चमकइबू राय मनसरूरा के कहनी के ए जी सब कोई घर गैस बैग अपनो घर कीन दी त ना नोटे नहीं खे गैस पेश करबू चूल्हा ना फुकबू हमस ना होई माने चूल्हा फुके वाला लागत नहीं हम जीवन भर त का करे वाला लागत लू अगन बाप में हमार का देख के इनका से बियाह कइलस हम त इहे न बुझला हरा गई रहन जब देख अरे भेखगर देख के सूरतगर देख के न बियाह केलो कि एतर थोड़े बियाह कर लेलन केवन हेरिए के थोड़े के हां त तू पट्टी पढ़ाए वाला नु हवा पट्टी पढ़ा देलक बा कुछ चीज के भुला गेल होन जा वही बढ़िया ना पट्टी आदमी आजकल जमाने वैसन बा कि पट्टी पढ़ावत रह अपन काम बनावत रह हमरे बोली मत जब तक घर में गैस ना आई खाना ना बनी हमू देखो तनी कि कैसे ना खाना बना ना बनी बस हम कुछ नहीं की जानत तो के जानी तोर माई बाप जानी माई बाप पर मत जाई भोरे भोरे बढ़िया से आरती उतार देब भर दिन के काम बन जाई और उतर दे आरती होकबे मन सोखड़ा मर मन के बहकला सहकल छोड़ा दे बस नहीं की कइल जान ली हमरा से गैस ना कि नहीं हमरा से खाना ना बनी ए जुगा से जा चल जाई चुपचाप अरे साफ बता काहे ना बनी जब से गैस ना कि नहीं कानवा में कप्पे हांड ठुसल बा का भइल बा जब से गैस ना कि नहीं त ना बनी तो हमू तो कहते बनी कि गैस ना कि नहीं त ना बनी ए गजब हे हरे बतिया हो रोज बनावत रहे तो अस्कते ना बरत रह आज अस्कत बरता आज गैस के जरूरत लग गई हमरा भी ढेर मत बोली ना तो मार देम सलाई जर्जी पलनी तो फूंक दे तोहरो के एही में स्वाहा हो जीबू हड्डियों के पता ना लगी तो मुंह आइए दो से निमन जितना दुखा देता रहो से तो बढ़िया में मुंह आ देबो तो दुख तारा के दिया था ए जे हीरोइन बन के लोग घुमाता त आंखिया फूटल बा नहीं खे लौकत हीरोइन बनला के जरूरत नहीं खे यही तरह तू ठीक बाड़ू हम तरे ठीक बइए बानी कजना कोना करम कइले रखे तारा के हम त मिलियो गई ना तो दोसर हमारे करम खराब के ऐसन बकछोन हर मेहरारू से पाला पड़ गेल अबो से छो ना दो अबो से छो द के जिंदगी हमर संवर जाओ बाप रे बाप बताओ हम खदेरना में बाल्टी हमर मांग के ले जाके काम को के ऐसे लिए के रख देला से ओकर लाज डर बा कि जेकर सामान जैसे लेवल जाला वैसे देवल जाला तनको डर लाज देह में तो होइए नहीं के बेहाय में रहला सन उठा के लेके चल जाइया सन जैसे को तसलिया के बता जल्द कि बाल्टी बैराहा भइल बिया हैं कैसे के बाल्टी रहेला साला अपन बाल्टी के माजरा की दवा मतलब कि दूधे हटे एकदम डा के रखले ओए हम मांगे दे बुन करा के घोटा वाला न के दीदी हौ दीदी हइसे कर दी आई हतनी सब कहे के त कोनो चीज बिना मंगल रहने जाला ओकर आदत हो गइल बा कोई के घर से खाली मांग काम चलावे कुछ किने धर त होइए नहीं के मर्द निकम्मा बाटे न कमाए के न धमाए के का कहला कि नो मन अनाज के दूसर केन कैसे कहला हमरा त कहू नहीं खियावत हैं बताओ मर्द जान जाई कि बाल्टी भर गम बाटतिया तो जी भी हमरा के कच्चे खा जाई तो ऐसे ही ओकर केन का भइल बाटे
मरत रहता धो के रख दी में तो सजे के गइया दुए कोई तो लगिया चिल्लाए बूढ़ऊ उ तो औरी हमरा के डल रहलन ससुर केन कहे मरी हन ए बिकुआ की मम्मी बाड़ू हो बिकुआ के माई की हो हां बाड़ी हो कर लोकत नहीं की का हो आ ये दादा कबे से खोजत रही कहां रहू हो कहाँ रही घर दुआर अपन छोक आदमी कहाँ जाई तोहरे लेखा हम सब बंगला घूमे ना नु जाई ना काहे ऐसे मुंह फुलेल बाड़ू खिसियाल बाड़ू का हम काहे के खिसी आ जाई मारवाड़ी राड के बोलत रहे ऐसे कोनी आ देख का काम बा बोला देखो ना हमार कोनो गलती नहीं कि हमरा कोड राख बोल तो कोई गलती तोर मर दो का हो तोरा के कुछ लिया के देवेला ना का हो ना दादी मन के अपना देह से फुर्सत मिली तब न हमारा के लिया के दी हम अच्छा ना तड़ो तार मर्द न हो बिए न चट्टेरुआ हो ओकरा घर का दिरत बैठ रहलन हो इहे बते के कितना झगड़ा कइले रही त कहतवन कि लिया के जाला दोस्त हो त जाई ना उ दोस्त रहे छ जी रहे चल न ओकर घर बैठ रहे एक दिन गइनी न बोल्टे हमर ले गई रहे त बोल्टे लिया खातिर गइनी त देखो त खटिया पे दुनु के दुनु बैठ के खूब बतिया होता हम कन का जी हो बाबा जी ए जे बनी रहा त हां हो ए जे बनी हम अपन बोल्टी लेनी चल आइनी जान जाए अच्छा अच्छा अब की बार घर आया बस अभी तो ई कुल हमरा पते ना रहे कि अब फिर अच्छा, जाता पता हुआ। जहिया से झगड़ा कइले बानी नु त ऐसे ही मानो रहन लेकिन ना फिर जातवनी ना अब तोरा में कौन चीज कमी बा हो कि तोरा के छोड़ के कोई और लागे जालन हमें पता अपने 76 को ताके वाला आदमी बा फिर? हैं 76 को का 101 आदमी तोहरे पे ताक दिहन जे कि ना ताके कोई नु वो पलट के तोहरा पे ताक दी अच्छा की बा एस तो खानो नहीं खी बनैले पूरी हन काया के हुरेलन खाना नहीं खूब बनैले काहे के बनाई जन तर सब कोई घरे गैस बा कहिए से कतनी गैस किन द कदी नहीं ईटा के चूल्हा जोड़ के हम एगो खाएगा हम बता देती तोरा के बात तू खाना नहीं खूब बनैले त अपन घाटा कइले बड़ो काहे से कि उ हरे खा ले होई अच्छा आवे दो हाँ। आवे ना दो हमार मर्द रहता ना तो सुधार देती हां जाता नहीं हम ठीक बा बैठ ना जाता नहीं हम ओकर बिको के चाचा जो हत होई ना ना बैठ टिंकुआ के पापा या बिकुआ के चाचा जो होता रहो घर फोड़नो तू ही आया के हमार मेहरारू के बिगाड़त रू हैं अपन घर संभालते नहीं खे या दूसरा के शिक्षा देतरी बड़ा भइल धन सेठा बा का रे ते करे कहना में पड़ गेल बड़े क्या पड़ा माइक कहना में तू पड़ल बता हम ना करा कहना पड़ी कोना कर चाभ के आवत रहो ई का लागेले तोरे तहार का लागेले हो जोना घरवा जाके बैठ के आवत रहो गोर के खा के हुर के हम केव ना घरे खाए गोरे नहीं या केव घरे हुर के आता अच्छा नहीं अच्छा उ तो अब लवले लौकी जे लात मार के चलिम न तहिया कोनो खियाओ त जानी देखा ठीक बा आए पे मछरी मत पकड़ बहस नहीं कइल चाहत हमरा मुंह नहीं देखल चाहत बस के कर मुंह देखबू हाथ उठैबो न हाथ उठैबो न लातो उठी ढेर बत्ती कहत नु कि ऐसन बांस करवा देम न पुलिस बीर जाके सोजिया जेबा ठंडा जेबा का औरत पर हाथ उठावल कितना बड़का जुर्म होला कह दे तनी बुझा गइल अब तो मेहरारू बात तो जवन मन की तोन बोलबे ते हां बोलम का अब कर के देखाई करके देखाबी देखाओ तो हम ये बनी बैठल का करे लेते तारा अरे अपने बाप भाई की फोन कर बैठा ना तो बाप भाई कह देबो तो मारो बुलोट में तुरंत ले जानते नहीं हमरा खींच के दे ढेर चढ़ बढ़ गुल का पार पतो सहकावल मोल बुद्धि 2 मिनट में उतर जाई लंबा चौड़ा फेंको तड़ी पैसा ना रही तो कहां से लेंगे क्योंकि डाका डाले जाई सब पैसा करावे जानते हो तो वो बकवास कर जुए खेले का तारा भी पैसा होता पार्टी मनाए का तारा भी पैसा होता हम तो रोज पार्टी मनावत नहीं रोज जुआ खेलता नहीं ना तो वो अपना घर तारा के फ्री में मुर्गा मछली रोज बना के खियाओ तारा तू सन देखे जालू हैं हम मुर्गा मछली खाता नहीं तो के मार भात खियावत नहीं कितना ते झूठ बोले सीख गेली रे हैं हमारे से मत बोला हम नहीं की बोलल और चाह तो झूठिया बिया कि तुम जैसे ने बिया उसने सब दुनिया के पढ़ा दी पूरा गांव को बिगाड़ घली ओकर जी में कोनो काम धाम बाटे हैं रोइबू ई रोती के मन टोती रे भगवान हैं रोवाई होते कहू आंख में से आंसू गिरले नहीं खे हे प्रभु जी रहुए देखो तानी प्रभु जी सब देखत न देखो तानी रहुए हमरो देखत रहुए इंसाफ करम इंसाफ करम करावेला प्रभु ना करे इंसाफ जिसन
करनी रही ना वैसने भरनियो रहेला। हाँ तो सब कोई एजे भोग के जाई। तो तू सब ना कोई जे। भोगबू तहरा खाती सोना के डोली थोड़े आई कि स्वर्ग में जइबू। ना हम नरक के भी जाई। हम स्वर्ग में तू जइबा तो तारा संग हम ओजो ना रह सकी ना। पति के सतैबी न आ तोड़ा पैबी तो जान जो कि प्लास्टिक के पिलुआ पड़ी हो सब बुढ़ापा में। जाय द परे ना दो। हार्ट अटैक आई दिल के दौरा पड़ी। ये नु सारा पता बा सरापा के मेहर लेके आयो आज मर जाई। हम कहे के मेहर लेके आई तू ही दूसर भतार के चक्कर में पड़ल बड़ी। तू सोचा तड़ी हे तर का कर तड़ी नाक का सुरका तो इसरे तो रहने से पता नहीं लगा तो का चाहत तड़ी आऊ वही तरह बोलू का छुएबू आ लकड़िए पर खाना बनैबू ताके गैस ना मिली जब तू चाहत न तो ना होई ठीक नु। केहू तेरे 2 रुपया कमा तनी साग सब्जी के काम चलावत तनी इनकर फरमाइश अलगे बा गैस पैस करिहन चूल्हा ना फूकिहन। हाँ बताब एक तो गरीबी में केहू तेरे जिंदगी बितावल पहाड़ बटे आई बड़ी के मरले बड़ी बांस क के धइले बड़ी तहार बांस कइल हम छोड़ावत तनी घबरा मत देखत तनी रहन तार कितना दिन तक भावेला।